ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। आजादी के अमृत महोत्सव म राजभवन म आज मेरी माटी मेरा देश अभियान म राज्य स्तरीय कार्यक्रम आयोजित करे गीस। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह मुंगेली अउ केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी ह गरियाबंद म जनसभा ला करिन संबोधित। उहें, मुख्यमंत्री ह अंबिकापुर म नामांकन रैली म शामिल होइन। अउ विधानसभा चुनाव ला देखत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म निष्पक्ष चुनाव कराए बर पर्यवेक्षक मन के नियुक्ति करे हे। अब समाचार विस्तार ले। आजादी के अमृत महोत्सव म राजभवन म आज मेरी माटी मेरा देश अभियान म राज्य स्तरीय कार्यक्रम आयोजित करे गीस। सीआरपीएफ अउ नेहरू युवा केंद्र के समन्वय ले आयोजित ए कार्यक्रम म प्रदेश के 33 जिला ले 146 विकासखंड के सब्बो गांव ले सकेले गे माटी ला राजभवन लाए गीस। ए कार्यक्रम के मुख्य अतिथि राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन रिहिन। ये मौका म राज्यपाल ह किहिन कि मेरी माटी मेरा देश अभियान के सूत्रवाक्य मिट्टी को नमन, वीरों का वंदन छत्तीसगढ़ बर विशेष हे। छत्तीसगढ़ के युवा मन ह राष्ट्र निर्माण के गतिविधि म सक्रियता ले भाग लेवत हें। आजादी के अमृत महोत्सव के तहत सबो ग्राम पंचायत ले भारत के शहीद मन के सम्मान म घर-घर जाके कलश म माटी इकट्ठा करे गे हे। ये अमृत कलश ला नई दिल्ली के कर्तव्य पथ म पहुंचाए जाही, जिहां आने-आने राज्य ले लाए गे माटी ले शहीद मन के सम्मान म अमृत वाटिका के निर्माण करे जाही। प्रदेश म विधानसभा चुनाव बर मतदान के तारीख पास आए के संगेच आने-आने राजनीतिक दल मन ह अपन प्रचार ला तेज कर दे हावय। भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस के राष्ट्रीय नेता मन ह आने-आने जगह चुनावी सभा लेके मतदाता मन के समर्थन पाए के प्रयास करत हें। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह आज मुंगेली जिला के लोरमी म पार्टी प्रत्याशी मन के पक्ष म प्रचार करिन अउ जनसभा ला संबोधित करिन। एकर पहिली ओमन ह भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव के नामांकन रैली म शामिल होइन। इही दौरान श्री साव ह अपन नामांकन दाखिल करिन। उहें, केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी ह आज गरियाबंद म एक ठन जनसभा ला संबोधित करिन अउ भाजपा प्रत्याशी मन के पक्ष म समर्थन मांगिन। उहें, कोरबा म भाजपा डहार ले रैली निकाल के नामांकन दाखिल करे गिस। एमा कोरबा विधानसभा क्षेत्र के पार्टी प्रत्याशी लखन लाल देवांगन, रामपुर ले ननकीराम कंवर, कटघोरा ले प्रेमचंद पटेल, पाली तानाखार ले रामदयाल उइके संघरा भाजपा के कार्यकर्ता मन शामिल होइन। ये मौका म लखन लाल देवांगन ह नाम निर्देशन पत्र के एक ठन अउ सेट जमा करिन। ओती अंबिकापुर म आज मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रत्याशी मन के नामांकन रैली म शामिल होइन। ये दौरान जिला के तीनों विधानसभा क्षेत्र के प्रत्याशी टीएस सिंहदेव, अमरजीत भगत अउ डॉक्टर प्रीतम राम ह अपन नामांकन पत्र दाखिल करिन। इही बीच कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी काली 28 अक्टूबर के छत्तीसगढ़ दौरा म आवत हें। ए दौरान ओमन ह भानुप्रतापपुर, फरसगांव म जनसभा ला संबोधित करहीं। उहें, 29 अक्टूबर के राजनांदगांव अउ कवर्धा म आयोजित जनसभा म शामिल होहीं। प्रदेश म विधानसभा चुनाव के तहत दूसर चरण बर नामांकन जमा करे के प्रक्रिया चलत हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार दूसरइया चरण बर काली 203 नामांकन जमा होइस। ए चरण बर अब तक 367 नामांकन दाखिल करे जा चुके हे। खबर के मुताबिक, दूसर चरण म रायपुर, बिलासपुर, दुर्ग अउ सरगुजा संभाग के 70 ठन विधानसभा क्षेत्र म चुनाव होना हे। ए क्षेत्र म उम्मीदवार मन ह 30 अक्टूबर तक नामांकन दाखिल कर सकत हें। नामांकन पत्र के जांच 31 अक्टूबर के होही। उहें, प्रत्याशी मन ह 2 नवंबर तक अपन नाव ला वापस ले सकहीं। दूसर चरण म 17 नवंबर के मतदान होही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। विधानसभा चुनाव ला देखत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म निष्पक्ष चुनाव कराए बर पर्यवेक्षक मन के नियुक्ति करे हे। एमा सामान्य पर्यवेक्षक के रूप म 63 झन आईएएस अधिकारी मन के तैनाती करे गे हे। उहें, 33 झन आईपीएस अधिकारी मन ला पुलिस पर्यवेक्षक के रूप म नियुक्त करे गे हे। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर आदर्श आचार संहिता लागू होए के बाद ले अभी तक प्रवर्तन एजेंसी ह 32 करोड़ 75 लाख रुपया ले जादा के अवैध धनराशि अउ दूसर जिनिस जब्त करे हे। एमा करीबन 8 करोड़ 54 लाख रुपया के नकद राशि घलो शामिल हे। मुख्य निर्वाचन पदाधिकारी कार्यालय ले मिले जानकारी के अनुसार, प्रवर्तन एजेंसी ह निगरानी के दौरान करीबन 76 लाख रुपया कीमत के करीबन 25,000 लीटर अवैध शराब जब्त करे हे। उहें, 2,946 किलोग्राम ले जादा के नशीला जिनिस जब्त करे हे, जेखर कीमत लगभग 2 करोड़ 47 लाख रुपया बताए गे हे। एखर अलावा 14 करोड़ 46 लाख रुपया ले जादा कीमत के करीबन 181 किलोग्राम गहना गुठा घलो जब्त करे गे हे। प्रदेश म ए बार के विधानसभा चुनाव म शत-प्रतिशत मतदान निश्चित करे बर स्वीप कार्यक्रम म आने-आने जागरूकता कार्यक्रम कराए जावत हे। एही कड़ी म धमतरी जिला के कुरूद म संत गुरु घासीदास शासकीय महाविद्यालय के विद्यार्थी मन ह नारा अउ स्लोगन बना के लोगन ला मतदान बर प्रेरित करिन। उहें, भखारा के छत्तीसगढ़ महतारी महाविद्यालय के लइका मन ह घलो रैली निकाल के जिला धमतरी, वोट सर्वोपरि के नारा लगाइन। अइसने जिला के सबो आयुर्वेदिक अस्पताल म जतन कार्यक्रम म इलाज कराए बर गे सियान मन ला मतदान के शपथ देवाए गीस। इही बीच, शांतिपूर्ण अउ निष्पक्ष चुनाव कराए के उद्देश्य ले नारायणपुर जिला म सुरक्षा बल ह शहर म फ्लैग मार्च निकालिस। ये दौरान जिला पुलिस बल, डीआरजी अउ बीएसएफ के जवान मन ह शहर के बखरूपारा, सोनपुर, कुम्हारपारा, बंगलापारा अउ शहर के दूसर क्षेत्र ले निकालिन। ए बखत दिवाली म सिर्फ हरित फटाका के इस्तेमाल के मंजूरी दे गे हे। राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण के अनुसार प्रदेश म पर्यावरण सुरक्षा बर ये निर्देश जारी करे गे हे। एमा सिर्फ 2 घंटा फटाका फोड़े के मंजूरी दे गे हे। ये निर्देश दिवाली के अलावा छठ पूजा, गुरु पर्व अउ नवा बछर के संग क्रिसमस बर घलो लागू रही। न्यायाधिकरण के अनुसार रायपुर, बिलासपुर, भिलाई, दुरुग, रायगढ़ अउ कोरबा के नगरीय क्षेत्र म अवइया 1 दिसंबर ले 31 जनवरी तक फटाका फोड़े म रोक रही। उच्चतम न्यायालय अउ राष्ट्रीय हरित न्यायाधिकरण के आदेश के अनुसार जिला प्रशासन ला ये निर्देश के कड़ाई ले पालन करे बर केहे गे हे। मिले निर्देश के अनुसार दिवाली अउ गुरु परब बर रतिहा 8 बजे ले 10 बजे तक, छठ पूजा बर बिहनिया 6 बजे ले 8 बजे तक अउ क्रिसमस के संग नवा बछर बर रात 11 बज के 55 मिनट ले रात 12:30 बजे तक के समय तय करे गे हे। उच्चतम न्यायालय डहार ले बछर 2018 म जारी करे गे आदेश के अनुसार केवल उही फटाका मन ह बाजार म बेचे जा सकही, जेकर आवाज निर्धारित सीमा के अंदर रहय। लड़ी वाले फटाका के बिक्री, उपयोग अउ निर्माण ऊपर रोक लगाए गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। कोरबा जिला के रामनगर के शराब दुकान म बिक्री के रकम ले बर पहुंचे एक झन सुरक्षा गार्ड ह लाइसेंसी बंदूक ले हवाई फायरिंग कर दीस। पुलिस ह आरोपी गार्ड ला गिरफ्तार करे के संग ओखर बंदूक ला घलो जब्त कर ले हवय। अउ बालोद जिला के डौंडी चेकपोस्ट तीर काली होए एक ठन सड़क दुर्घटना म तीन झन मनखे के मौत हो गे हे। बताए जाथे कि तेज रफ्तार एक कार के टक्कर ले मोटरसाइकिल सवार एक झन मनखे के मौकच म मौत हो गे। वहीं दू झन आने मनखे मन ला अस्पताल ले जाए के दौरान ओमन ह दम तोड़ दिन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आजादी के अमृत महोत्सव म राजभवन म आज मेरी माटी मेरा देश अभियान म राज्य स्तरीय कार्यक्रम आयोजित करे गीस। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया ह मुंगेली, केंद्रीय मंत्री मीनाक्षी लेखी ह गरियाबंद म जनसभा ला संबोधित करिन। उहें, मुख्यमंत्री ह अंबिकापुर म नामांकन रैली म शामिल होइन। अउ विधानसभा चुनाव ला देखत निर्वाचन आयोग ह छत्तीसगढ़ म निष्पक्ष चुनाव कराए बर पर्यवेक्षक मन के नियुक्ति करे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।